संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों हिना निषाद, अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हिना निषाद सीजी में। संगवारी हो, हमर घर देखत हो, पूरा छिदिर बिदिर दिखत, पूरा रूम मन ह, पूरा देखो, गोदरेज मन ला सब निकाल दे हे ना। अउ पापा ह करत हेबे एती खनत हे, त समझ गे हो काबर खनत तेला, बेस करत हेबे। हमर घर एती ह माटी के हरे, अउ एती ह हे हबे, देख सकथो। ये दे पूरा एती इतना गोंजा हे। अउ संगवारी हो, बने रहू लास्ट वीडियो तक। दोनों रूम ला करबो इसी के हबे, अउ दोनों रूम हो पाही कि नहीं हो पाही, तेला देखथन। संगवारी हो, अभी थोड़ा थोड़ा खनत हे, काबर कि ये पूरा एकदम ऊपर नीचे हो गे रिहिस हवे ना, बीच ह ऊपर रहा हे, त अगल बगल ह नीचे रहा हे, इसने टाइप के रिहिस, तेकर सेती बोले एके लेवल में लाना हे कि खनत जात रिहिस हवे, त खनत रिहिस हवे, त जो खनत रिहिस तेला निकलत रिहिस ना, तेला मेहा फेंकत जात रही। संगवारी हो, अब आगे चांटी ह हमर मन संग मदद करे बर, ओकर काम में ठिकाना भी करना नहीं हे। तो देखो संगवारी हो, यहू हमर मन संग भीड़ गे ला खनत हे, डिपरा हो गे, ते मन ला गड्ढा खनत हे। इसको कहते हैं लेवल, लेवल 2। लेवल में लावत हे ना। फेर ओमन ह खनत जात रिहिस हवे, तन में ह ओमन ल डोहारत जात रहेंव, पूरा मुड़ी काला बांध दे रहेंव, काबर कि अब्बड़ धुर्रा उड़त रिहिस हवे, सीमेंट मन ह घलो ओमे लदाय रिहिस ना, तेकर सेती धुर्रा उड़त रिहिस हे, त में ह मुड़ी बांधे रहेंव, डोहारत रहेंव। संगवारी हो, एती बेस करे के प्रोसेस चालू हो गए हे। चालू होते ही चांटी ह बनात हे मसाला ला। देखो, एमे रेती वाला मसाला, रेती गिट्टी वाला मसाला बनाए के बाँचे हे। तेले डोहारत हे गिट्टी अउ रेती मसाला। देखो। तमाशा लगा हे। अउ संगवारी हो, जब भी व्लॉग बनाथव, तेकर चालू हो जाथे कि तमाशा लगाथस ऐसे की के, काबर कि एहा जलथे मोर से। त संगवारी हो, पलस्तर ह चालू हो गए हे। देखो, बेस ह। ए, बहुत जतका देर के एहे नहीं करत, ततका देर के केचर केचर भर मारत हे, पर कुछ नहीं। देखो। मोटा हो गए काका। इति ढूंढना चाहिए पानी ह। उही डहन ढूंढी ले जाना था। ए? रेंदा मारे के दिख रहा है। ता, और कतनो बोल दे। हंस के उठे तो हंस के बाबा काली वाले। महू हा काम में भीड़ हूँ, महू ला काम बगवाए लागत। तो संगवारी हो, एमन दोनों झन बाप बेटी भिड़े हेबे मिस्त्री काम में। जरूरी नहीं है कि वो कैंची चलाना ही, वो कैंचा चला भी आती, कैंचा। संगवारी हो, देखो, पूरा बेस हो गए, दोनों खोली ल करिस हवे बेस हवे। देख लो, एक ठा ला करही कि सोचे रिस, लेकिन दोनों ला कर दिस। मोर रूम ह हो गए हे, अउ ये पापा मन के रूम ह हो गए। अउ संगवारी हो, सीजन के मस्त पहली बारिश होवत हे आज। पानी वानी गिरई में ठिकाना नहीं है, बस गरजत बस हे, चररा चररा बस। देखो, इतना पानी गिरत।